पुनुदा तमे एते बिस्कुट खाई जो निशा रे गंजाई निशा है गंजाई सतता सला राति 12टा गोटे हलानी भोक सकेईरा बिस्कुट रगदरे से आसो से फेरी चाह करी बिस्कुट खाई राति घड़ी आमर पिला खेटा अनै पारन संजय आई पूरा बेल खाई संजय आ बिस्कुट लगे बुटू जा बिस्कुट 4टा खंड क्षीर आने बंद कर दब जा भोक भात तकारी फकारी आरंभ कर ना आमर चा स्पेशलिटी क्षीर चा हाय गाइस देखो गंजे खाइले कोला खाया टना हुए हम 10 बिस्कुट खाई सारू आउरी भोक खेटा